जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म भाजपा के सरकार बने अभी 2 साल होवत हे अउ इही बीच म एक बड़का खबर सामने आवत हे। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी ला बदले के चर्चा होवत हे अउ संगे संग म हमर वर्तमान स्थिति म जो भी मंत्री पद म हावे, तहू मन ला बदले के बात चलत हावे। संगवारी हो, मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी के जगह म केदार कश्यप, अरुण साव अउ किरण सिंह देव जी ला रखे के बात अभी चलत हावे। हो सकत हे कि नया चेहरा ए तीनों में से कोई एकाध हो सकत हे। ये हो गे मुख्यमंत्री बनाए के बात, लेकिन अभी जेन जेन मन ला मंत्री पद से हटाए के बात चलत हे, तिकर मन के नाम हरे टंकराम वर्मा, श्याम बिहारी जायसवाल, लक्ष्मी राजवाड़े, राजेश अग्रवाल। अउ ओकर जगह म जेन जेन मन ला मंत्री पद मिल सकत हे, तिकर मन के नाम हरे अजय चंद्राकर, अमर अग्रवाल, लता उसेंडी, भावना बोहरा, ललित चंद्राकर, विक्रम उसेंडी। संगवारी हो, जेन जेन मन ह मंत्री पद म रही आगे भी अउ अभी भी हावे, तिकर मन के नाम हरे रामविचार नेताम, ओपी चौधरी, खुशवंत सावे, विजय शर्मा। ये मन ह अभी भी मंत्री पद म हे अउ आगे भी मंत्री पद म रही। एमा अरुण साव अउ केदार कश्यप जी के नाम भी शामिल हे। हो सकत हे 2 महीना बाद प्रदेश म मुख्यमंत्री के रूप म एक नवा चेहरा आप मन देख सकत हो अउ आधा मंत्रिमंडल बदल सकत हे। बीजेपी के सरकार तो रही, लेकिन मुख्यमंत्री के जेन चेहरा हे, तेन बदल जही, मुख्यमंत्री जी के पद बदल जही। अरे हो, सीएम कोई भी रहे, लेकिन सत्ता अउ सरकार तो बीजेपी के रही। लेकिन जेन हिसाब से हमर छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के हितैषी सरकार कही सकन हमन, ऐसे सरकार हमन ला शायद नहीं मिल पाए हे। जेन हिसाब से लगातार छत्तीसगढ़ के जंगल कटत हे, लगातार छत्तीसगढ़ म दारू बोहात हे, लगातार छत्तीसगढ़ के पढ़ाई व्यवस्था ठप हावे, शिक्षक मन ला कुकुर पकड़े के बुता दे गे हे। आप मन सोच सकत हो कि लइका मन के पढ़ाई के साथ कतना बड़े खिलवाड़ होवत हे, किसान मन के साथ में खिलवाड़ होवत हे। किसान मन ला अभी धान बेचे में बहुत सारा समस्या झेलना पड़त हे। अउ बेरोजगारी के तो बात आप मन जानते हो, हमर छत्तीसगढ़ में बेरोजगारी के जेन समस्या हे, तेन लगातार बने हे। का ये सब ला देखते हुए आप मन ला लगथे कि भाजपा के सरकार रहना चाहिए? संगवारी हो, अभी नया मुख्यमंत्री के रूप म आप मन काकर चेहरा देखना चाहत हो, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ वसने ही हमर साथ बने रहू। छत्तीसगढ़िया संदेश, आप मन के अपन चैनल। जय जोहार।